दादा भैया और दीदी बहिनी कुल्हिन नमस्कार। अब आओ परमेश्वर के बारेम सत्य वचन सुनो। यी चित्रमाला किताब ल्यो और पहिले फोटो हेरो जब तोहरे यी आवाज सुनबो। तब यी चित्रमाला पहले फोटो उल्टा के हेरो। यी चित्रमालाम रहला हवा मनैन के फोटो बनाएला हवा मनैन के सोचाई भर हो। चित्र नंबर 1। यी चित्र में हमरे देखाती कि ढेर वर्ष पहले यी पृथ्वी नाई रहे। ऊ समय भुइयाँ, पानी, पशु पंछी और पेड़ पल्लो कौनो चीज नाई रहे। जित्ती रहना चीज कुछ नाई रहे। ऊ समय परमेश्वर भर रहन। उहे भर एक थू सत्य परमेश्वर होलन। जुग जुग से पहले परमेश्वर कुछ ठाव रहन। परमेश्वर कुलहिन पर शासन करेलन। ऊ कौनो खराब काम नाई करेलन। ऊ पवित्र बातन। ऊ चाहे जब सही और सत्य बात बोलेलन। जब परमेश्वर ई संसार के हैं बनैलन तब ऊ कहलन अजरोर हो जाइस, तब अजरोर हो गईल। फिर ऊ कहलन पानी और झूर भुइयाँ हो जाइस, तब ऊ कुल चीज हो गईल। चित्र नंबर 2। चित्रमालम रहलहवा ई किताब के हैं बाइबल कहलन। परमेश्वर हमन लग बाइबल के वचन से बोलेलन। बाइबल हमन सत्य परमेश्वर के बारे में बताइत। परमेश्वर कुल मनैन मोहालन। बाइबल हमन शांति और आनंद के रहिया देखाइत। मोर कहलहवा ई कुल बात बाइबल के हो। चित्र नंबर 3। ई चित्र में हमरे हेरब कि सृष्टि समय जब परमेश्वर अपन वचन बोलन तब घाम अजोरिया और तरंगन सृष्टि होइल। हमन खायना कुल फल फूल ट्यूना और कुल पेड़ पल्लो परमेश्वर बनैलन। ओ कहलन ई सुघर बा। ओकर बाद परमेश्वर सबसे पहिले मनैन बनैलन जेकर नाव आदम रहे। ओकर बाद परमेश्वर आदम के खरतिन एक ठुर जनिवा बनैलन। ओकर नाव आदम हब्बा रखलन। परमेश्वर के बनैलहवा कुल चीज के अधिकार ऊ आदम और हब्बा हैं देहलन। आदम और हब्बा परमेश्वर के संघड़ी संघड़ी एक आपस में स्वाभाविक प्रकार से बातचीत करन। ओ उनके साथे संगीत करन। रोज दिन परमेश्वर उन्हन लग आवन, उन्हन से भेंट घाट करन, ओ अपने बातचीत करन। चित्र नंबर 4। अब हमरे यहाँ देखा थी कि परमेश्वर आदम और हब्बक एक सुघर बगियम रखले रहन। ऊ ढेर फल फूल पाए वाला एकदम ठीक जगहिम रहे। परमेश्वर उन्हन कहलन बगियम के बिच्चम रहला हवा एक ठू पेड़वक फारा बादे तोहरे कुल रुखवक फारा खाए सकबो, बकिस ओ न छुए कहलहवा रुखवक फारा न खाए, खा ले बोटे तोहरे तुरंते मर जइबो। लेकिन ऊ बादे ऊ बगियाम एक ठू दुष्ट भी रहे जेकर नाव शैतान रहे। शैतान भूत प्रेत ओ दुष्ट आत्मक राजवा रहे। ऊ परमेश्वर के संघड़ी मनैन के भी शत्रु रहे। एक दिन शैतान आके हब्बक हैं झुठवाइल। ओ कहल अगर तोहरे यी रुखवाक फारा खा लेबो ते तोहरे नाइ मरबो, बकिन तोहरे परमेश्वर जैसे होइजैबो ओ कुल बात जान लेबो। शैतानके बात हव्वा विश्वास कैल ओ ऊ परमेश्वरके कहलहवा विरुद्ध काम कैल। हव्वा ऊ रुखवाक फारा तुरके खाइल ओ आदमके भी देहल। ऐसे ओन्हनमे पाप होइगैल ओ परमेश्वर आदम ओ हव्वाक ऊ बगियमसे निकार देहलन। उहे दिनसे परमेश्वर और मनैनके सम्बन्ध टुट गइल। चित्र नम्बर 5। यहाँ हमरे देखाती कि आदम ओ हव्वाक लैकनमे भी ओन्हनके पापी भावना होइगैल। ओन्हनके can ओ हाबिल नामके दुइठू पुटवा रहन। जब भारी होइलन, हाबिल चरवाह बनल ओ can किसान। एक बेर can अपन कुछ अनाज बाली भेटीके रूपमे परमेश्वरके लग नानल। हाबिल भी भेटीक रूपमे एकठू भेंड़वा न्यानल। हाबिलके भेटीसे परमेश्वर खुशी होइलन, काहेसे कि हाबिल परमेश्वर केहेन खुरुन्नेसे प्रेम करन ओ उनकार आज्ञा मानन। बकिन can परमेश्वरके आज्ञा नाइ माने ओ ओकर भेटीसे परमेश्वर नाइ खुशी होइलन। इहेक नाते can जोरसे रिसियाइल, बस हाबिल केहेन मुआ देहल। Can के कहलहवा काम परमेश्वर देखलन, बस can केहेन वहाँसे दूर खेद देहलन। चित्र नम्बर 6। ई चित्र में हमरे देखाती कि ढेर वर्ष पहिले आदम के ज्यादा संतान होइलन। ओन्हरे कुल मिला परमेश्वर के आज्ञा पालन नाइ कैलन ओ अपन इच्छा से चललन, उनसे ज्यादा खराब काम कैलन। उहेक नाते परमेश्वर दुखी होइलन ओ कहलन, ई कुल मनैन नाश करे करतिन मै ज्यादा पानी बरसैम। लेकिन वहाँ एक जने मनै रहे जे परमेश्वर के आज्ञा पालन करे, ओकर नाव नुहा रहे। आदम से लैके नुहा तक 9 पुस्ता रहे। परमेश्वर नुहा कहलन, तू एकठू खूब भारी नैया बना के कुल किसिम के प्राणीन एक एक जोड़ एकर नैयक भित्तर न्यानो। नुहा परमेश्वर के कहलावा जैसे कैलन। ओकर बाद नुहा ओ उनकार जनियुआ अपन 3 जने पुटवा और ओन्हन के जनियुअन के संगड़ी संगड़ी बड़का नैया भित्तर बोलैलन। ओकर बाद परमेश्वर नैयक द्वार बंद कई देहलन। चित्र नंबर 7। ई फोटो में हमरे देखब कि परमेश्वर 40 दिन तकल एकदम बदरिम से पानी बरसैलन। तब भुइयाँ के भीतरे से भी पानी के मोहरा फुटके आयल और कुल पृथ्वी के पानी पानी से भर देहल, इतना तकल कि ढेंग ढेंग पहाड़वक ऊपरे तकल पानी से टोप लेहल। कुल जित्ती प्राणी जानवर चिड़ै चुरुंगन घिसरिया नहवा जीव ओ मनैयो पानी में डूब के मर गईलन। बकिन नूहा और ओकर परिवार ओ भारी पानी जहाज भीतर रहलवा कुल जीव बच गईलन। पानी लगभग एक वर्षा तकल नाई सुखाइल। उहे बड़का नैया पानी के ऊपरे पौढ़ते रह गईल। पानी झुरा के भुइयाँ देखाइल। तब नूहा और ओकर परिवार ओ कुलियन प्राणी नयम से उतर के नेंगे लगलन। चित्र नंबर 8। ई फोटुम अब्राहम के अपने जनिउवा सारा से अपन पुटवा इसहाक हे अपन कन्नुम लेहे खोजत देखाइल बा। नुहा से लैके अब्राहम तकल 10 पुस्ता रहन। अब्राहम के बाबा झुट्ठे देवी देवतन पूजा करत रहे, बकिन अब्राहम सच्चे ओ जीते परमेश्वर के पूजा करत रहे। अब्राहम ओ सारा बुढ़ाई गईलन, तब तकल अक्को लइका नाइ होइलन। एक बेर सपनम परमेश्वर अब्राहम के संगड़ी बोलन, "बदरिम का तरंगन के हैं हेर ओ ओन्हन तई गने सकबे। ते लइका भी ओइसे ही बदरिम का तरंगन जैसे बराबर ढेर कुन हो जइही।" सारो उमेर में बूढ़ हो गईल रहे, तब्बो परमेश्वर सारा कहे एक थुर पुटवा जन्माई कही के बनैल रहन। परमेश्वर अब्राहम ओ सारक एक थुर पुटवा देहलन, जेकर नाव उन्हरे इसहाक धैलन। परमेश्वर प्रतिज्ञा करत कहलन कि इसहाक के संतान से मुक्तिदाता जन्म लेही, जे सारा संसार के पाप बोक के लई जइही। परमेश्वर एकदम सत्य बोलन। फुरहुन से नहीं परमेश्वर प्रतिज्ञा कैल अनुसार संसार में मुक्तिदाता पठा देहलन। उनकार नाव यीशु ख्रिस्ट हो। उनकार में तोहरन ओ मोरिक पाप के हैं हताए वाला ओ हमन पाप से हमन पवित्र पारे वाला शक्तियों बा। चित्र नंबर 9। अब ई फोटो में हेरो, एक थुर मनैयक हाथेम नैयक दबला लैके ढिकवा पर से खलहवम उतरत बा। ई मनैयक नाव मूसा होवे। ऊ अब्राहम के वंश के होवे। अब्राहम के ढेर लइका होई गईलन। ओन्हरन में से केकरो बारेम तोहरहु ई नक्शम बूझ सकबो। परमेश्वर मूसा के अपन आज्ञा देहलन ओ मूसा ऊ आज्ञा मनैन बटाइल। जब मनई परमेश्वर के नियम पता लगैलन, तब उन्हरे कैसन जिंदगी बिताए परत कही के जनलन। हमरे कुल जने परमेश्वर के आज्ञा पालन करे परमेश्वर चाहेलन। चित्र नंबर 10। ई फोटो में हेरो, ई मनैया कठवक मूर्ति है ढोकट बा। हमरे अपने हाथ से बनल हवा देवी देवतक मूर्तिक पूजेक नाई चाही, परमेश्वर हमन कहेलन। काकरे की सत्य परमेश्वर अक्के थुर बातन ओ हमरे उनकार हैं पूजेक चाही। ई चार जन प्रार्थना करत बातन हेरो। परमेश्वर कहतन, मनैन 6 दिन तकल अपन कुल काम करेक चाही, बकिन सातों दिन में संथायक चाही। जैसे कि और दिन में हमरे परमेश्वर के पूजे ली संठनहवा दिन में और दिन से ढेर समय निकार के औरो काम से अपन कहे स्वतंत्र कई के परमेश्वर के आराधना करेक चाही। ई लइकक हेरो, अपन दाई बाबक तने कुछ खायक तन सामान लैके आइत बावे। परमेश्वर कहतन, ऐसन काम करेक बढ़िया हो। लइको अपन दाई बाबक मोहायक चाही ओ उन्हरन के कहलावा मानेक चाही। ई मनैन हेरो, जे अपनेम झगड़ा करत बातन। परमेश्वर कहेलन, तोहरे केकरो भी हत्या ना करे। फोटुम कहलहवा ई मनैन हेरो, जे अनेक जनियुआ से खराब काम करत बावे। ऐसन काम करेक पाप हो। परमेश्वर कहेलन, हमरे खराब काम नाई करेक चाही। ई फोटुम हेरो, यहाँ एक ठुर मनैया अनेक धन संपत्ति चोरा के भागत बा। परमेश्वर कहेलन, हमरे कब्बो अनेक सामान नाई चोरायक चाही। आनेक चीज सम्पत्ति ओ कौनो चीज भी नाइ लोभाएक चाही, परमेश्वर कहेलन। ई कुलियन बात परमेश्वर हमन बाइबल शास्त्र में बताएलन। ऐसन बात हमरे करेहिक नाइ चाही, परमेश्वर हमन बतावेलन। हमरे करेली तौन कुलियन बात परमेश्वर कहे पता रहत। बकिन से परमेश्वर हमन मन के एक एक सोचाई जानेलन। चित्र नम्बर 11। ई फोटुम हेरो अब्राहम ओ मोसक समय यदि कौनो मनै पाप कैलते पाप से छुटकारा पाए खर्तिन ऊ मनै कौनो पशुक बलिदान चढ़ावन। ऐसे ऊ बलिदान से ऊ अपन कहे पापी बाटू कह के स्वीकारे। आजकल हमरे अपन पाप के छुटकारा पाए खातिर कौनो पशुक बलिदान नाइ चढ़ाए पड़त, काकरे कि परमेश्वर हमन पाप शुद्ध करे खातिर मुक्तिदाता पठैलन, जेकर नाव यीशु ख्रिस्ट हो। हमन पाप के सत्तम बलिदान होके हमन सत्तम मरे के लिए यीशु ख्रिस्ट क्रूस में टांगिलन। बकिन मरले 3 दिन के बाद मृत्यु के हैं जीत के फिर उठ गईलन। अब तोहन में से जे जे मई एक पापी मनई होलू कह के समझी यीशु ख्रिस्ट ऊपर तुम विश्वास करो ओ अपन पाप के खातिर पछताओ। ऐसे करबोटे परमेश्वर तोहार कुल पाप क्षमा कर देही। चित्र नंबर 12। यीशु ख्रिस्ट ई संसार में कैसे ऐलन कह के अब मैं तोहार कहे बतईम। ऊ समय एक ठू मरियम नाम के लौंडिया रहे, जेकर एक जने यूसुफ नाम के मनैयक साथे बियाह करे के लिए सही खवैल हन। एक दिन स्वर्ग से एक ठू स्वर्गदूत आके मरियम कहे कहल, परमेश्वर के पवित्र आत्मा से तू गर्भवती होइबो ओ तू एक ठू लइका जन्मैबो, जेकर बारे में परमेश्वर प्रतिज्ञा कैल हन ओ वही से मनन के पाप हट जाई। वैसे ही भी परमेश्वर के स्वर्गदूत सपनम यूसुफ से बात कैलन ओ कहलन, यूसुफ मरियम से ब्याह करे के लिए ना देरा, सुन जौन लइका ऊ जन्मही ऊ परमेश्वर के पवित्र आत्मा से जन्म लेही। ओकर बाद यूसुफ मरियम से ब्याह कैलन, बकिन जब तक लइका नाई जन्म लेहल तब तक ऊ मरियम के साथे नाई सुतलन। अब हमरे आशा करती कि तोहरे बुझलो कि कैसे परमेश्वर यीशु कहे ई संसार में पठैलन। चित्र नंबर 13। ई फोटुम हेरो मरियम ओ यीशु बैतलहम नाम के गांव आई पुगलटन। मरियम यीशु के घारिम जन्मैलन। ऊ जगह कुल और कुछ चरवा अपन गाय ओ गोरुन के हेर देख करत रहन। अनचित्ते एक ठू स्वर्गदूत चरवाहन लग आके कहल, ना डेराओ, काकरे कि मैं तोहन के खरतीन एक ठू खुशी बात नियन लेटूं ओ ई सनेश तोहन खुशी कराई। आज रात परमेश्वर के लइकक जन्म होइला, उहे कुल पापी मनैन बचैही, उहे ख्रिस्ट ओ प्रभु होलन। स्वर्गदूत ई कहले के बाद और ढेर स्वर्गदूत भी आके वैसे ही कहलन। वन्हरे कुल झन मिलके परमेश्वर के आराधना कई के भजन गैलन ओ परमेश्वर के प्रशंसा कैलन। तेकर बाद वन्हरे यीशुक दर्शन करे गैलन। चित्र नंबर 14। ई फोटुम हमरे यीशु के हैं लइका घट देखब। ऊ समय ऊ 12 वर्ष के रहन। ऊ भारी भारी विद्वान पंडितवन लग बैठ के विशेष बात के बारे में बटुआइत रहन। का एक ठू लवंडा ढेर होशियार मनैयन समझाय से कि वैसन ते नाई होई, बकिन यीशु ज्ञान बुद्धि देख के कोन्हरे अचम्म हो जावन। दूसर नक्शम यीशु जवान मनैया हो गइल कह के देखाइला। वहाँ ज्ञान बुद्धि ढेर अचम्म के रहे। ऊ परमेश्वर के संघरी मनैयन खुशी कैलन। परमेश्वर कहलन, यीशु कहलहवा बात सुनो, ऊ मैं जौन बात कहे चाहतू उहे बात कहत है। चित्र नंबर 15। अब ई फोटो हेरो, यीशु शक्तिशाली बाटन। शैतान और कोनो दुष्ट आत्मक शक्ति से यीशु शक्ति महान बा। जादू और तंत्र मंत्र से यीशु शक्ति ढेर महान बा। चाहे जौन रोग कहे ऊ चाही ते ठीक करे सीख लेही। यहाँ पहले चित्र में हेरो, यीशु एक ठू आन्हर कहे ठीक कराइटन। फोटुम रहलावा मनैया जन्म लेहल तब्बे से आन्हर रहे। बिच्चम के फोटो हेरो, ई छोट लमरिया मरल रहे, बकिन यीशु वही जिया देहलन। ऊ और भी ढेर मरल मनैन जियलन। यीशु परमेश्वरे होलन। यहाँ दूसर फोटो हेरो, तू यीशु के पानी ऊपर रेंगत देखबो। आन्ही हवक है भी यीशु कहलन ते थम जावन ओ शांत हो जावन। संसार के कुल चीज के ऊपर यीशु अधिकार बा। चित्र नंबर 16। ई चित्र में हेरो, यीशु चाहे जब ठीक भर कैलन, ऊ कहियो भी पाप नहीं कैलन। यीशु मनैन सत्य परमेश्वर के बारे में शिक्षा देहलन। ओकर साथे संसार के कुल मनई पापी बाटन ओ पाप से छुटकारा पाए खरतीन एकदम जरूरी बा कह के बतैलन। ढेर मनई अपन पाप मान लेहलन ओ पश्चाताप कैलन, बकिन और झन मैं पापी बाटू कह के नाई मनलन, परमेश्वर के ओर नाई अइलन। उन्हन में से ढेर कह के धार्मिक विद्वान ओ गुरु रहन। ऊ धार्मिक मनई यीशु के घिरा कैलन ओ ओन्हरे यीशु के अदालत में लैके अइलन। पुलिस यीशु के पिटलन, संघरी यीशु के मुहेम थूक देहलन। वन के मूरिम कांटक टोपी लगा देहलन ओ ओन्हरे यीशु के बहुत गिल्ला कैलन। यीशु के ऐसन कैलन तबो ऊ ओन्हान विरोध नाई कैलन। ओ अपन के नाई छुटाए चाहलन। यीशु ऊ खराब मनैन अपन पर काकरे खराब व्यवहार करे देहलन। कारण यह हो कि यीशु मनैन के पाप के खातिर बलिदान होए मारे इस संसार में आयल रहन। चित्र नंबर 17। ई चित्र में हेरो, यीशु समय जे खराब काम करे वही कठवा क्रूस बना के टांग के मरनहवा नेम रहे। एक ठू रोमी पुलिसवा यीशु के हाथ ओ गोरम कांटी ठोकल ओ खड़ा कई के क्रूस में टांग देहलन। मनैयन के पाप के खरतीन यीशु ई कुल दुख कष्ट सहलन। परमेश्वर बाबा कहलन, यीशु ख्रिस्ट के मृत्यु कुल ढेर मनैन के पाप के लिए बलिदान हो। ई कारण से अगर हमरे अपन पाप के खरतीन भीतरेक आत्मा से पछतावते ओ यीशु में विश्वास करब ओ ऊ पाप काम से घूम जाब तब ऊ हमन पाप क्षमा कर देही। का तू अपन के है पापी बाटू कह के मनबो? का तू अपन पाप के क्षमा होए चाहतो? परमेश्वर के वचन कहलहवा बाट में विश्वास करो, ऊ हमन मुक्तिदाता होलन। काकरे कि हमरे देखती कि ई कुल चीज हमरहिन के खर्तिन कैलन। चित्र नंबर 18। ई चित्र में हेरो यीशु कठवा क्रूस में मरल रहन। वनकार कुछ चेला लोग वन के लहास के हे पत्थरक चिहान में राख देहले रहन। ओ चिहान के दुआर कहे भारी पत्थरा से बंद कई देहले रहन। यीशुक मरल लहास 3 दिन तक चिहान में रहे। मरियम ओ और जनियुआ लोग यीशुक चिहान हेरे मारे गईलन, बकिन वन्हरे चिहान खोलल देखलन, ओ यीशुक लहास वहाँ नाई रहे। अनचित्ते ऊ स्त्री लोग उही दुई जनक स्वर्गदूत के देखलन। ओ वन्हरे स्त्री लोग के कहलन, यीशु ई चिहान में नाई बाटन, ऊ फिर जी गईलन। तोहरे हमन पुरखा आदम के बात के फिर समझो। जब शैतान आदम ओ हवक कहे छल कई के पाप करे लगायल, तब ऊ सोचत रहे कि ऊ अब संसार के मालिक हो, बकिन यीशु हमन पाप के खरतीन क्रूस में मरलन, ऊ फिर उठ गईलन। ऐसे ही यीशु शैतान के ऊपर विजय प्राप्त कैलन। अब हमन के ऊपर शैतान के कुछ शक्ति ओ अधिकार नहीं बा। चित्र नंबर 19। ई चित्र में तोहरे देखबो कि यीशु फिर जी गईलन। जब यीशु जी गईलन तब ढेर मनई लोग ओ वन के अपने चेला लोग भी वन्हे देखलन। एक जन यीशुक चेला थोमा कहलन, मैं यीशुक फिर जी गईलन कह के विश्वास नहीं करम यदि मैं यीशुक हाथ गोरा में ठोकलहवा किल्लक चोट अपने अंगुरी से छुअम तब मैं ऊ ठीक फिर जी गईलन कह के विश्वास करम। पाछे थोमा यीशुक हे देखलन, ऊ यीशुक हाथ गोरम रहलहवा चोट देखलन ओ ऊ कहलन, तू मोर प्रभु यीशु होलो। तब यीशु वहिए कहलन, तै ते मोहिए देख के विश्वास कैले, बकिन धन्य के होलन जौन लोग मोहिए ना देख के विश्वास करही। चित्र नंबर 20। अब ई चित्र में हेरो यीशु फिर जीले के बाद 40 दिन तक पृथ्वी में रहन। ऊ ढेर मनइन दर्शन देहलन। यीशु अपन चेलन कहलन, अब मैं स्वर्ग में अपन बाबा लग जायतू, बकिन तोहरे कुल मनइन ई बात सुना देहे कि उन्हन के पाप के खरतीन मैं क्रूस में बलिदान होइलू ओ मृत्युक हे जीत के फिर उठलू। अब जे जे मोर विश्वास करी ओ मोर आज्ञा पालन करी, ओकर पाप क्षमा हो जाई ओ मोर साथे स्वर्ग में बैठे पाई। फोटो तोहरे देखबो यीशु अपन चेलन छोड़ के स्वर्ग ओर जाइटन। दुई जने स्वर्गदूत चेलन कहलन, यीशु फिर ई संसार में अही। चित्र नंबर 21। ई फोटो में हेरो, जब तोहरे क्रूस के देखबो तब यीशु तोहरन के लिए का कैलन ऊ बात विचार करो। हमरे कुल मिला पापी बाटी, यीशु भर शुद्ध ओ पूरा रूप से धर्मी बाटन। यीशु मरल के मतलब हमरे मरेक जगही पर प्रभु यीशु मरलन। यीशु हमन पाप के लिए दंड सहलन ओ मरलन। अब जब परमेश्वर हम्मन ओर हेरही, ऊ यीशुक हम्मन लिए बगालहवा खून के बारे सोचही। अगर हमरे यीशुम विश्वास करब ते ई हमरे पापी से धर्मी होइल जैसे हो। तोहरे ई संबंध में का सोचतो? यीशु क्रूस में मरलहवा छोटी बात नाई हो। अगर तोहरे उनकार केहन छोड़ के दूरे जइबो ते कौनो दिन ओनहु भी अपन मुंह तोहन से बगले कैले ही। एक नाते आजे यीशु विश्वास करो। चित्र नंबर 22। अब ई फोटो में हेरो, परमेश्वर के वचन कहता कि रहवा दुई किस्म के बावे। एक ठू रहवा यीशु हो और दूसर रहवा शैतान के होवे। शैतान के रहवा जाकल बा। शैतान ढेर मनई झुठुआइठ ओ ओन्हरे ओकर रहवाम नेंगेलन। ओन्हरे शैतान के रहवा महामज्जा बा कह के कहेलन, बकिन का बढ़िया से हेरो, ऊ रहवा कहाँ और आई? ऊ रहवा नरक में जाके और आई। जब पाछे परमेश्वर शैतान ओ ओकर कुल दुष्ट आत्मा केहन उहे जगहिम फेंक देही। अगर तोहरे शैतान के पाछे जइबो ते तोहरे उहे डेर लगनहवा जगही पर खत्म हो जइबो। अब मैं तोहन यीशुक रहवक बारे में बताई। ई रहवा साकिर बा, उहेक नाते ठोरेक मिला ई रहवम बकिस यीशुक रहवा परमेश्वर के असल जगह स्वर्ग में जाके ओराई। अगर तोहरे यीशुक रहवम नेंग के स्वर्ग पुगे चाहत होते शैतान के रहवा छोड़ देओ, यीशुक अपना लो। तब परमेश्वर तोहन अपन पवित्र आत्मा देही, ओनही तोहार साथे उहे रहवम चलही, ओ तोहार सहायता करही। तोहार केहन यीशुक रहवम लगातार हरदम चले के लिए पवित्र आत्मा से मदद करही। का तू यीशुम विश्वास करबो? अगर तू यीशुम विश्वास करबो ते इहे मेर यीशु प्रभु से प्रार्थना में बात करो। प्रभु यीशु, मैं एक पापी मनई होलूं कह के स्वीकार करतूं। मैं विश्वास करतूं तू मोर पाप के ज्वाला तीरेक मारे क्रूस में मरलो। प्रभु यीशु, मोही माफी देओ ओ मोर आत्मा पवित्र बनाओ ताकि मैं परमेश्वर के साथे रहे सेक लूं। यीशु मोर प्रार्थना सुन देले के लिए धन्यवाद, आमीन। अगर ऊपर के प्रार्थना तू हृदय से कहले हुई बोते तू अब परमेश्वर के संतान वो परमेश्वर तुहार पिता हो गेल बाटन। चित्र नंबर 23। ई फोटोम हेरो, हमरे यीशुक नाव बहुत पटक सुन होइलटी, बकिस ई संसार में यीशु कहिया रहन हमन पुरखा के बारे में सोचो जौन यीशुक पालक रहन। ऊ पुरखा के ओ हमरन बीचे लगभग 80 पुस्ता तक बीत गई। उहेक नाते ई बात बहुत दिन के हो। ई बीच के समय ढेर मनई यीशुक विश्वास कैलन। बहुत देश के बहुत जात के भाषक मनई यीशुक विश्वास कैलन। ऐसे कुल मनई यीशुक विश्वास कई के परमेश्वर के संतान हो सकही। तोरहु भी यीशुक विश्वास करबो ते परमेश्वर के संतान हो जइबो ओ स्वर्ग में बैठे पैबो। चित्र नंबर 24। ई फोटो में हेरो, यीशुक समय निकोदेमस नाम के धार्मिक गुरु रहे। एक रात ऊ यीशुक लग आके बातचीत कैलन। यीशु प्रभु सिखलहवा बात निकोदेमस बूझे चाहत रहे, लेकिन निकोदेमस परमेश्वर के परिवार के सदस्य नाई रहलहवा बात यीशु मालूम रहे। उहे के नाते यीशु ओहिए कहलन, अगर कौनो मनई नया कई के नाई जन्म ली तब ऊ परमेश्वर के परिवार में प्रवेश नाई कर पाई, वो स्वर्ग नाई जा पाई। निकोदेमस एकर बारे में विचार कई। ओ झझक के कहल, कैसे कौनो मनई एक बेर पैदा लैके फिर पैदा लेहे से की? का ओकर दाई ओही फिर गर्भ में धरे सकही? यीशु निकोदेमस के कहलन, केवल परमेश्वर के आत्मा भर मनैन नया जीवन देहे सकही। ई मनैन भर परमेश्वर के परिवार में गनही, ओ स्वर्ग जायक लायक के होई। मनई अपने से अपन केहन परिवर्तन नाई कई पही, काहे से कि मनई कुल पापी बाटन। अगर हमरे पापी बाटी कह के मान लेब, ओ हमन पाप यीशु प्रभु हटाए सेक लिही कह के विश्वास कई लेब ते परमेश्वर पवित्र आत्मा से हमन नया जीवन देही। यीशु ई कुल बात निकोदेमस के बतैलन। अगर तुहू भी यीशुक मोर पाप अपराध माफ कई दियो कह के कहबो ते परमेश्वर के आत्मा तुहार एक अलगे नवा आदमी बनैही। चित्र नंबर 25। अब तोहरे ई फोटो में हेरो। जब यीशु स्वर्ग में लौटे लगलन तब ऊ अपन चेलन कहलन, मैं स्वर्ग में लौट के जाइतू, तोहरे पिता से पहलहवा प्रतिज्ञा अगोरो, जेहिए पिता तोहरन के बीचे में पठही, ऊ परमेश्वर के पवित्र आत्मा होही। पवित्र आत्मा तोहन के बीचे में बैठे अही। उतना कह के यीशु स्वर्ग में लौट गईलन। ओकर बाद उनकार कुलियन चेला एकठू घरे में प्रार्थना करे जुटलन। कुछ दिन के बाद उन्हरे अपन प्रार्थना कैल हवा कोठक भीतरे बड़ा अधिक आवाज सुना जैसे होइल, बकिस ई आधी बवंदर नाई रहे, ई ते परमेश्वर के आत्मा आयत रहन। यीशु प्रतिज्ञा कहलहवा परमेश्वर के पवित्र आत्मा आयत रहन। अगर यीशुक अपनाव ते परमेश्वर के पवित्र आत्मा तोहार में अही, ओ तोहार में वास करही। परमेश्वर के वचन बूझो ओ उनकार आज्ञा मानो, तोहार केहन ऊ मदद करही। परमेश्वर के आत्मा तोहार केहन जोशिलो और साहसी बनही। तू शैतान के पर विजय हो सकबो। पवित्र आत्मा तोहार केहन एक ईश्वर के जीवन निर्वाह करके मदद करही। चित्र नंबर 26। फिर ई फोटो में हेरो, जब हमरे अंधारे में नेंगब हमरे बहुत डरा जाब। शैतान के कहल मानेक या अपने इच्छा अनुसार चलेक अंधारे में चले जैसे हो। अगर हमरे शैतान के पाछे चलब ते हमरे हरदम डरा जाब, बकिस हमरे यीशु के पाछे लागो ते कौनो बात के हमन डराक नाई परी। ई चीज अजरोरे में चले जैसे हो, हमरे कब्बो नी डेराब। यीशु हमन हेर विचार करही, ओ कौनो बात के हमन नुकसान पुगाए नाई सकही। हमरे ढेर पटक डेरायली कह के यीशु जानेलन, बकिस जब हमन डेर लागल पत्ता होई तब बचाक लिए हमरे यीशु प्रार्थना करे सेकब। तब हमरे सहजिले से आराम पाए सेकब ओ डेराए नाइ परी। चित्र नंबर 27। येसुम विश्वास कैलहवा हरेक आदमी बाइबल के वचन अनुसार जिएक परी। बाइबल परमेश्वर के वचन हो। बाइबल कहता येसुम विश्वास करोइया घटियाही व्यवहार नाई करेके चाही, केहियो से दुश्मनी नाई करेके चाही, चोरी नाई करेके चाही और मूर्ति पूजा ओ मरलहवा मनईन के आत्मा भी नाई पूजे के चाही। येसुम विश्वास कैलहवा मनईन क्रिस्चियन कहेलन। चित्र नंबर 28। बाइबल कहता क्रिस्चियन पुरुष ओ स्त्री हमरे येसुक आज्ञा पालन करे जैसे तू जनिया तोहार थरुअक बात मानो, जैसे येसु हमन प्रेम करेलन वैसे तू ठरुआ अपन जनिया के प्रेम करो। ऊ हमन इतना ढेर प्रेम कैलन कि हमन बचाक ऊ मरलन। लइका पैका अपन दाई बाबन के बात मानो। दाई बाबा तोहरे अपन लइका पैकन हेर विचार करो, उन्हरन येसुक बारे में बताओ। परमेश्वर हमरे असल जीवन जिएक चाहेलन। ई किस्म के हमरे कैसे जिएक चाहिए कह के ऊ हमन का होइलटन। चित्र नंबर 29। परमेश्वर कहत बाटन कुल मनईन के भलाई करो। हमरे अपन मीतन ओ परिवार के प्रेम करेली, बाकिस हमरे अपन दुश्मन के भी प्रेम करे के चाही। पहले फोटो में हेरो, आगे ई दुई मनईन हेरो, उन्हरे पहले शत्रु रहन, बाकिस ई मनई उन्हरे अपन अपन हाथ हथियार फेंक के मित्र होइलटन। हमरे खराब के बदला खराब नाई करे के चाही कह के परमेश्वर कहलटन। दूसर फोटो में हेरो, ई दुनु मनई दूसरे जात के होलन। ई जात आपस में झगड़ा करेलन, बाकिस ई मनई दूसर मनन सहायता करतन। क्रिस्चियन दूसर के सहायता करहिक परी, उन्हरे बदला लेहे वाला काम नाई करे के चाही। चित्र नंबर 30। यी दुई मनै येशू केहन विश्वास करे खोजतन। उन्हरे अपन मूर्ति और जादू मंत्र के समान जराइटन। पहले हमन सहायता करे करतिन हमरे भूत प्रेत बलाई, बकिन अब हमरे ईश्वर के जन लोग यीशु केहन पुकारे सेकब। यीशु शक्ति हमन किनारे किनारे बा, उहे नाते कौनो खराब चीज हमन बिगार करे नाई सेकी। काकरे की यीशु शक्ति बोक्सी तंत्र मंत्र भूत प्रेत और शैतान के शक्ति से महान और बड़ा बा। उहे मारे हमरे विश्वासी यीशु केहन भर पुकारे चाही। चित्र नंबर 31। विशेष करके फोटुम देखैला हवा ई मनैया बारे में बताएक मन लागत। ई मनैया प्रभु यीशु इस संसार में रहन तौन समय हो। एके बहुत भूत प्रेत सतावा। भूत प्रेत सतैले के मारे ऊ बौरहा हो गईल रहे। मनई लोग ओकर हिये रसरम और दोरियम बांध के राखन, बकी ऊ बंधना तोड़ देवे। यीशु आके ऊ मनैया के हैं दया से हेरलन। तब ऊ मनैया भीतर रहल हवा दुष्ट आत्मा केहन ठौक के कहलन, ई मनैया केहन छोड़ दे जा, फिर और घूम के ना आइस। शैतान दुष्ट आत्मा और भूत प्रेत यीशु से डरा के ऊ मनैया से छोड़ के भाग गईला। का तोहारो केहन ऐसे भूत प्रेत और दुष्ट आत्मा लोग सताइटन? यीशु केहन पुकारो और उहे तोहार केहन वो कुल दुष्ट चीज से छुटकारा देही। चित्र नंबर 32। येशूक रहियम नेंगेक सहजे नाइ बा, काकरे कि हमरे सुन होइली। हमन भित्तर एकदम भारी लड़ाई होइल घत हमरे अनुभव करेली। परमेश्वर के आत्मा हमन उनके रहियम नेंगेक, परमेश्वर के हन पछ्याक और पवित्र जीवन जिएक सहायता करही कह के शैतान कौन कौन षड्यंत्र करत। उहेक मारे हमरन परीक्षम फंसा के नाई बढ़िया काम अर्थात पाप करेक लगाए खोजत। शैतान हमन कहत, धनी होएक ज्यादा परिश्रम करो, अपन बारे में भर विचार करो और के वास्ता ना राखो, तोहरे जौन चीज चाहतो वे भर सोचो। शैतान ऐसन झूठ बाट हमन से कहत और हमरहु ऐसे सुन के मन लागत और हमरे शैतान के कहला हुआ घत कुल काम करेली। हमरे क्रिश्चियन भर फोटुम थरिया मनैया घट बाटी। यीशु ओके परमेश्वर के आज्ञा पालन करे कठिन उत्साह देहलन कि ऊ असल काम कर सके। शैतान ओके अपन बात बोले खराब काम सिखाईटा। हमरे परमेश्वर के जन लोग एक ठू भारी लड़ाई के बीच में बाटी, बकिन हमन प्रियमिता यीशु हमन के साथ में बाटन। उनकार केहन भर पछाक ऊ हमन साहसी बनाए सकही। चित्र नंबर 33। येशू ई खिस्सा मनैन सुनैला। एक जने बपवक दुई पुटवे रहा। एक दिन छोटकी पुटवा बपवक लग आयल और अपन बखरा अंश मांगल। ओकर बाबा कितनो समझावे बुझावे तब्बो ऊ नाई मानल। ऊ अपन बखरा लैके गांव छोड़ के एक ठू भारी शहर में गयल। ऊ शहर में पुग के जाड़ दारू पियल, मौज कैल और अपन कतिन रुपया पैसा खर्च कैल। जल्दी ओकर धन संपत्ति ओरा गए। अब वो एक मांगे वाला मनै घत हो गए। कुछ समय के बाद भरखे ओकर होश खुलल। ऊ पछताए अपन बपवा घरे लौटल। लौट के अपन बपवा से क्षमा मांगल। बपवा अपन पुटवा ज्यादा माया करे, उहेक मारे ओके क्षमा देहल और पहले जैसे हरदम के लिए घरे में बैठे देहल। हमरे कुल मिला येसु कहलावा ई खिस्सक छोटकी पुटवा घत बाटी। हमन कुलहीन परमेश्वर पिता प्रेम करेलन। जब हमरे पाप करेली तब हमरे उनकार आज्ञा तूर देहेली, तब लाज में पड़ेली। बकिन हमरे ऊ जवान मनैया घत अपन पाप मान के येसु लगे आ, तब परमेश्वर हमन कुल पाप और अशुद्धता केहन क्षमा करही। चित्र नंबर 34। ई फोटो हेरो, जब तोहरे बीमार पड़बो तब तोहरे का करबो? यीशु में विश्वास करे वाले परमेश्वर के प्रार्थना कर सकही। यीशु अपन शक्ति से तोहार रोग बीमार ठीक पारे सकही। तोहरे अस्पताल में दवाई पा लेबो, यीशु दवाई में आशीष देही, तब दवाई खैबो ते तू ठीक हो जइबो। गुरुवा बैदा जे भूत प्रेत खिला के दुष्ट आत्मक शक्ति से रोग बीमार केहन ठीक कराए खोजत। वनहरन यीशु में विश्वास करे वाला परमेश्वर के जन लोग फूक फाक करेक, चिंतम बैठेक, जोखना हेरेक और रोग ठीक करेक नाई बलायक चाही और उनरन लग नाई जायक चाही। यीशु शक्ति उनरन से बहुत बड़ा बा। बाइबल कहत कि हमन शरीर परमेश्वर के वास करे वाला मंदिर हो। वह एक नाते हमरे एकर बढ़िया हेर विचार करे चाही। परमेश्वर हमन बाबा होला जे हमन कुलहीन प्रेम करेला। कब्बो कब्बो ऊ हमन के विश्वास के जांच करेक। ऐसन दुख कष्ट के समय में तब्बो हमन जिंदगी में आय देहेलन। परमेश्वर हमन जौन चीज देही ऊ कुल चीज के लिए हमरे उनके केहेन धन्यवाद देहेक चाही। चित्र नंबर 35। ई फोटो में हेरो और ई बात के विचार करो, अगर तू आजे मर जाइबो तब तुहार आत्मा कहाँ जाई? जब परमेश्वर के मनई मरही तब उन्हन के आत्मा परमेश्वर के लग जाई, काकरे कि यीशु उनरन पाप क्षमा कैलतन और मनइन के आत्मा परमेश्वर के लग नाई जा पाई, काहे से कि उनरन के पाप यीशु ख्रीष्ट में नाई क्षमा होइला। अगर तू यीशु केहन विश्वास करके अपन पाप के क्षमा नाय मगले तो तोहार आत्मा गंधक के आगे रहे वाला ठाव नरक में जाई। अगर तू विश्वासी होलो ते तू मरबो ते तोहार आत्मा स्वर्ग में जाई। वहाँ दुख कष्ट पीड़ा नाई रहत, वहाँ लड़ाई झगड़ा घत बातचीत नाई बा। स्वर्ग में खाली रमाहत और खुशी बात भर बावे। चित्र नंबर 36। अब ये फोटो में हेरो, हमन शरीर के ढेर अंग बा, कुल अंग के अपन अपन काम बा। आँख हेरे कतिन, कान सुने कतिन और गोड़ नेगे कतिन हो। शरीर के कौनो अंग बीमारी रही ते शरीर के और अंग में पीरा जान परत। बाइबल हमन कहा हमन विश्वासिन के ढेर प्रकार के काम बा, जैसे कि शरीर के अंग के भी ज्यादा काम बा। कौनो मंडली बढ़ाए काम के जिम्मा लेहल पास्टर बाटन, केहू केहू पढ़े सेक लेही और ओन्हरे नाय जन लावा मनैन बाइबल के वचन सिखाए सेक लेही। केकरो केकरो खान पीन के व्यवस्था करे ज्ञान बा, उहे मारे उन्हरे उहे काम करेला। केहू केहू परमेश्वर के प्रशंसा के गीत भजन बनाए सीख लेही। मोर काम ओनरन से महत्वपूर्ण बा कह के हमरे लोग नाई कहे के चाही, वो बात ठीक नाई हो। हमरे जौन काम करेली यीशु के लिए करेली। तोहरे अपन के कैसन कैसन काम कई पैबो कह के जाने के लिए परमेश्वर की प्रार्थना करो। अगर कौनो बीमारी और दुख कष्ट में पड़ला ते हमरे ओकर लिए प्रार्थना कई सकब, साथ साथ सक भर सहायता करे सकब। इहो यीशु के लिए कैला हुआ सेवा हो। चित्र नंबर 37। परमेश्वर अपन वचन में कहले बातन, तोहरे 6 दिन तक काम करो, बाकी 7 दिन में अपन कुल काम उरवा के विश्राम ले है। वो दिन तोहरे अपन काम से फुर्सत लय के मोर आराधना करे। ई विश्राम दिन कुल विश्वासी एक ठाव होए बढ़िया समय हो। हमरे मंदिलिम कौनो झुंड में जमा हो सकब और परमेश्वर के वचन सुने और उनके आराधना करे सेकब। उनके आराधना करे बेर हमरे परमेश्वर के स्तुति प्रशंसा साथे साथे भजन गीत गाए सेकब। चित्र नंबर 38। ई फोटो में हेरो, यीशु ई समय स्वर्ग में बाटन, लेकिन एक दिन फिर ऊ ई संसार में अही। ऊ परमेश्वर में विश्वास करे वाला उनकार पुटवा बेटिन लेहे अही। उन्हरे यीशु प्रभु साथे हर समय के लिए स्वर्ग में बैठे अही। यीशु केहन विश्वास नाई करे वाला नवा जन्म नाई पैला हवा मनैन ऊ लैजाए नाई सकही। इहे मारे अविश्वासी मनै नरक कुंड में जाए परी। यीशु कब कौन समय अही ऊ ज्ञान हमन केको पटा नाई बा। इहेक नाते हमरे कुल जने उनके आगमन के प्रतीक्षा करके तैयार होके साथ साथ उनके रहिया हेरे चाही। का तोहरे ई यीशु आए वाला समय के लिए तैयार बाटो? चित्र नम्बर 39। अब हमरे ई फोटो में हेरी ई दुई मनै रुखवक सुखाइल डाँडा जराइटन। ठीक पेड़वा बढ़िया फल फराई, सुखाइल डाँडा कौनो फल नाई फरा पाई। हमरे परमेश्वर के विश्वास करे वाला विश्वासी ओ पेड़वक डाँडा जैसे होली। अगर परमेश्वर के पवित्र आत्मा हमन में रहे ही ते हमरे पवित्र और परमेश्वर के मन परे वाला जीवन जिए सेकब और हमन बढ़िया काम भर दाराम फरल फारा घत रहट। अगर हमरे बढ़िया काम नाई करब ते सुखाए दाना घत हो जा, जे के एक दिन एक ठाव कई के और आगिम जराए करतिन फेंक जाई। वहेक नाते हमन जिंदगी में परमेश्वर के ढेर बढ़िया काम होए चाही कह के परमेश्वर से हमरे प्रार्थना करी, वहे हमन बढ़िया काम करे मदद करे सकी। जब हमन कैलहवा बढ़िया काम मनाई देखी तब उन्हरे पटा पही कि उन्हरे यीशु केहन पछ्याइतन और उनकार केहन प्रेम करतन। तब ई कुल जने मने परमेश्वर केहन महिमा देही। चित्र नंबर 40। अब हमरे ई चित्रमालक अंतिम फोटो हेरटी। जब यीशु इस संसार में रहन तब ऊ अपन चेलन ई आज्ञा देहलन। ऊ कहलन, कुल ठाव जाओ, कुल मनैन के लग मोर बढ़िया समाचार पुगाओ। जाओ तोहरे ऐसन करो, मैं तोहरन के साथे साथे रहम। कुल चीज के ऊपर भारी अधिकार और शक्ति बा। ये आज्ञा उनके विश्वास करे वाला हमरे कुलहिन के लिए भी हो। अगर हमरे यीशु पछेरा तब और जन हन उनके बारे में बताए हमन काम हो। हमरे वनहरन प्रभु यीशु हमन कैलहवा भारी भारी काम के बारे में बताए चाही। जब हमरे वैसे करब तब परमेश्वर के आत्मा हमन में काम करही। परमेश्वर हमन बलगर और साहसी बनही और हमन जिंदगी खुशी और आनंद से भर देही। तोहरे धीरज के साथ ई संदेश केहन सुन देहले करतिन बहुत धन्यवाद बा। हमरे आशा करती कि ई संदेश तोहरन के उत्साह के साथ आशीष पैल तो धन्यवाद। परमेश्वर के ओर से असल संदेश यहीं समाप्त होता।